सेन मार जय सेवालाल। आज हम छा एक महाराष्ट्र माई भक्ती धाम माई, आज पोरागडे माई भक्ती धाम करन छ। आज किशन भाऊ राठोड देख घणो मोटो भक्ती धाम नाम मेलो छ। से आवजे भक्तुन देख सेर खायेर पियेर सेर व्यवस्था कर मेलो छ। आज एक आता संत श्री सेवालाल महाराजेर भोग लगाड, रामूलाल महाराजेर भोग लगाडताणी आज किशन भाऊ से सोबत छ। बापू आज दी वाते करच आपणेन, बाबूसिंग महाराज। जय सेवालाल बापू। हा, हा। आज एकदम। आई भवानी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवालाल महाराज, माइक मुंगा। सुकालाल, जेतालाल, हमूलाल, बामणलाल महाराज, धर्मगुरु रामराव बापू, से साधु संतेन वंदन करताणी आजेरे ये पोऱ्यागडेम, पोऱ्यागड छ गोरूरी काशी, ऊ तोडछ यम घरेरी फाशी। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। आज माइक देख, माइक। आज ये पवित्र भूमि पर, भक्ती धामे पर जना पोरादेवी मा पहिलो प्रवास किशन भाऊरो होतो। जना रामराव बापूर चरणे माई मातो टेकताणी वो आशीर्वाद मागोतो की बापू, मना पोरागडेरो काहीतरी उद्धार करेर छ। देवीरो रामराव बापून वंदन कीधो किशन भाऊ, मना काहीतरी पोरादेवी मा मारो संकल्प छ, मना मर्यामान सेवा भाया आताणी वारंवार दृष्टांत देरे छ की मना आता काहीतरी करणो छ करन। तो बापू रामराव स्वामी किशन भाऊना एक आता ये भक्ती धामे पर घणो मोटो झाड लगान चलो गो छ। ये झाडेना हमारे पोरादेवी ती हमारो दादा सुनील दादा, जीतू दादा, किशन भाऊ, हम सेवे अन जतराई हमार गोर धर्मेर साधु संत छ, ये झाडेना आचो हम पाणी घालरे छा, ओन हम मंदू घालरे छा, आज वो फळ हमने ना खायन मळरो छ। बापूर हातेरो झाड छ, आणि ई झाड कायम रेवाळो छ। संतेरो आशीर्वाद, संत भगवान सेवा भाया 284 वर्षेर आंग जे काही वात केगो तो, तो संतेर वात कनाई खोटी पडेनी। संतेर वात अनमोल छ। संत जे वात केगे छ, वो कनाई चुकेनी। भगवान सेवा भाया जे जे वात केगो छ, आज आपणे मुन्यांग सेन घडन छ। अन आजेरे ओरे वातेन लेताणी रामराव बापू, हमूलाल महाराज, हम से बामणलाल महाराज, परसराम महाराज, रतन सिंग महाराज, जतराई काही साधु संत छ, ये पोरागडे माई आताणी आता वसे छ, जना आज पोरादेवीरो राईरो पर्व थेगो छ। ये पवित्र धरती पर भूत न भविष्य असो भगवानेरो आवडा योगदान हेगो छ की देखेसरीरो स्वरूप ये धामेम हेगो छ। ये धामेम हेर कारण ये भक्ती धामेतीच इसे पोरादेवीरो विकास होच। जना काहीच कोनी र, हमारो समाज जंगलेमा, खोळामा, रणेमा रेवाळो समाज र, ये समाजेना असे महासंत, असे महाशक्तिवान, धर्मपीठे पर धर्म चलाय सरीको महायोगी पुरुष किशन भाऊ सरीक संत हमार समाजे मळे छ करन आज हमारो समाजेरो उद्धार छ। बाबूसिंग महाराज की जय। से एकजुटेती रा, एक मतेती रा, एके विचारेती रा, एकेम घण मोट ताकद छ। भगवान केमेलो छ, एकीम आवडी ताकद छ, तो काही भी कर सकाचा। जसो सेवा भायारे झेंडा माई ताकद छ, आज धोळो झेंडा आखा भारत देशे माई सेवालाल महाराज सारी देश भ्रमण कीधो, धोळे झेंडा कीधो छ। आज धोळे झेंडा आवडी ताकद छ, ओन केमेले छ, धोळी लगी शीतळ छाया, बेटो सेवा भाया, उभी दनिया आरजी करच, नेम बोल भाया, तरवालेर गंज पडेच, बोल मर्यामा माया, सेवा भाया यूं कर बोल, लड़ाई न जाया। जना जना मार समाजे पर संकट आय, भाटा लियो तो बाम हे जाय, लकड़ी लियो तो तरवाल हे जाय, हई नाके जेर ढेर पड़ जाय। ये वात आरी छ, ये वातेन लेन चालो। भक्ति धामेरो, तमारो सारी नगरी वाळेरो, आज नवरात्र घटस्थापनारो, आज अष्टमी छ, आज अष्टमी भोग भंडारो छ, सवार राम नवमी छ, राम आणि रामेरो आणि रामावतेरो काहीतरी ओरो संबंध छ करन आज 1948 कनीती राम जन्म हम पवित्र भूमी कररे छा। आज तो कालेन रामेन अब किदे ह 500 वर्षेर, हम भी अनादि काळेती कररे छा। असोज ई परंपरा साधु संते पर आपणो सेरो विश्वास रही चाय, संते कंती बाटी मांगी चाय, अन्न धन मांगी चाय। असो मा आज ई नवरात्र घटस्थापनारो भक्ति धामेर पीठे परती हमारे किशन भाऊ एन भगवान आई वाळो सदा आचो रकाड आणि सारी समाजेरो शक्ती, समाजेरो धर्मेरो विचार करेरो शक्ती मळ। असो मा नवरात्र घटस्थापना सेन आराधना करतानी, भगवानेन प्रार्थना करतानी, मा मार शब्द लार लूचू। उत भी भक्कम लोक बेठे वेरे छ, भारी लागरी छ। पण दादा आवगो, हमारो पंडित भाऊ आवगो, भाऊ साहेबेरी खूप काही आग्रह विनंतीती मा आई छू। भगवान तमेन सदा भगवान सुखी रकाड। जय सेवालाल बाबूसिंग महाराज की, रामराव महाराज की, जितेंद्र महाराज की। कट कर।